हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय ई-लर्निंग चैनल एम एजू इनोवेटिव। आज आम +2 इंग्लिश बुक इनविटेशन टू इंग्लिश 1 को आम समीक्षा करवा। तर प्रथम प्रोज अच्छी जोटा कि आमर स्टैंडिंग अप फॉर योर सेल्फ येवजेनी येव तुसेंको लिखिछंती अथर। आम यूनिट 1 और यूनिट 2 आलोचना करिबा। चल इंट्रोड्यूसिंग द अथरंक संबोधन जानिबा। येवजेनी येवतुसेंको 1933 मसीह जन्मग्रहण करछंती। इज ए रशियन पोएट, नोवेलिस्ट, एसेइस्ट, ड्रामाटिस्ट, स्क्रीन राइटर, एक्टर, एडिटर एंड ए डायरेक्टर ऑफ फिल्म्स। सी एकाधारे कौन थिले? जड़े कवि थिले, जड़े औपन्यासिक थिले, जड़े प्राबंधिक थिले, ड्रामाटिस्ट माने से अभिनय करुथिले, नाट्यकार, स्क्रीन राइटर थिले, एक्टर मध्य थिले, एडिटर समीक्षक थिले एंड ए डायरेक्टर ऑफ फिल्म्स। फिल्म रे मध्य से डायरेक्शन दौले, निर्देशक थिले। तो सी कौन लिखिं स्टैंड अप फॉर योर सेल्फ, निज गोड़े केमिति निजे ठिया हब बा मनीष परी मनीषटीए हब, मनीष स्ट्रगल कर बंचापी, से विषय एक सुंदर से प्रोज लिखिं। आम चल टेक्स्ट पढ़ा। ता पूर्वर वार्म अप देखिए कौन से लिखिं। हाव यू एभर कम अक्रॉस ए चाइल्ड डेजर्टेड बाय पेरेंट्स? तमें केबे जानिछ कि गोटे छुआ को ता बापा माँ जिते बड़े छाड़ी पलांती दूरे दियंती, केबे ता संस्पर्श आसछ कि? तेबे देखिबा हाउ डज सी और सी ग्रो अप? जदिओ से पिलाटी एकला हो जाइछि, से झियो हो कि पुओ हो, से केमिति बड़ होइछि भाबिछ कि? हु लुक्स आफ्टर हिज हर एजुकेशन? तार शिक्षा को किए देखभाल करुथिबो तमें जानिछ कि? बा ता शिक्षा प्रति के दृष्टि दउथिबो तमें जानिछ कि? इफ यू हैव नॉट कम अक्रॉस सच एन अर्चिन इन रियल लाइफ, जदि एभली पिला को तमें वास्तव जीवन रे केबे सम्मुखीन होइना हो, सी द हारोइंग एक्सपीरियंस ऑफ ग्रोइंग अप इन द मूवी स्लमडॉग मिलियनेयर। तो ताहले देखिबो तो गोटे मूवी अच्छी स्लमडॉग मिलियनेयर 2008 मसीह रिलीज होता। से मूवी देखिबो यही अभिज्ञता गुड़िक हासिल करने। डायरेक्टेड बाय डैनी बॉयल एंड को डायरेक्टेड इन इंडियन बाय लवलिन टंडन। ए फिल्मटी डैनी बॉयल डायरेक्शन देइछंती। आउ तांकर सहकारी निर्देशक किए ना जड़े भारतीय लवलिन टंडन देइछंती। याकू तुमे देखिपार। इट वाज एन adaptation of the novel Q and A by Indian author and diplomat विकास स्वरूप। विकास स्वरूप नामक जड़े कूटनीतिज्ञ, से होचुनी भारतीय अथर। ए नोवेल क्यू एंड ए रे से एहीपरी कहानी की से लिखिछंती, जो थ्रू आम क्यू एंड ए फिल्म मेकर बा स्लमडॉग मिलियनेयर फिल्मटी से उद्धार कराई। रेड द फॉलोइंग यूनिट ऑफ द टेक्स्ट एंड नोट हाउ ए रशियन चाइल्ड हैज बीन ब्रॉट अप इन द स्टेट। जड़े रूसीय बालक छुआटीए किभली भाव गली कंदी बड़ होइछि, ये टेक्स्ट पढ़ला पर आम जानिबा। तो देखिए, चलो टेक्स्ट देखिबा। द टेक्स्ट इन 41 आई वाज लिविंग एलोन इन एन एम्प्टी फ्लैट इन ए क्वेट मस्को स्ट्रीट। मस्को सहर एक गली
ଯେତେବେଳେ 41 ବର୍ଷ ମୋତେ ବୟସ ହେଇଥିଲା ମୁଁ ଏକେଲା ରହୁଥିଲି। କିଏ କହୁଛନ୍ତି ଅଥର କହୁଛନ୍ତି ସରି ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ମାନେ ମସ୍କୋ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ର 41 ନମ୍ବର ଗଳିରେ ସେ ବସବାସ କରୁଥିଲେ। କେତେବେଳେ ଏକେଲା ଗୋଟେ ଫ୍ଲାଟ୍ରେ ସେ ରହୁଥିଲେ। କିଏ ରହୁଥିଲେ? ଲେଖକ। ମାଇ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ୱେର୍ ଡିଭୋର୍ସଡ୍ ଆଣ୍ଡ ମାଇ ଫାଦର ୱାଜ୍ ସମୱେୟାର ଇନ୍ କାଜାଖସ୍ତାନ ୱିଥ୍ ହିଜ୍ ନ୍ୟୁ ୱାଇଫ୍ ଆଣ୍ଡ ଦେୟାର 2 ଚିଲଡ୍ରେନ୍। ମୋ ବାପା ମା ପରସ୍ପରକୁ ଡିଭୋର୍ସ ବା ଛାଡ଼ପତ୍ର ଦେଇଥିଲେ ଏବଂ ମୋ ଫାଦର ବାପା ତାଙ୍କର ନୂଆ ପତ୍ନୀଙ୍କ ସହିତ କାଜାଖସ୍ତାନର କୌଣସି ଏକ ଜାଗାରେ ବାସ କରୁଥିଲେ। I seldom received letters from him. ମୋ ବାପାଙ୍କ ଠାରୁ ମୁଁ କ୍ୱଚିତ ପତ୍ର ବା ଚିଠି ପାଉଥାଏ ବା ପାଉଥିଲି। ମାଇ ମଦର ୱାଜ୍ ଆଟ୍ ଦ ଫ୍ରଣ୍ଟ। ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ଦୁଇଟି ଶତ୍ରୁ ସମ୍ମୁଖୀନ ହେଲା ପରି ମୋ ମା ମଧ୍ୟ ବାପାଙ୍କଠୁ ଦୂରେଇ ଯାଇଥିଲେ ଏବଂ ଘୋର ଶତ୍ରୁତା ମଧ୍ୟ କରୁଥିଲେ। ଫ୍ରଣ୍ଟ ମିନ୍ସ ଦୁଇ ଶତ୍ରୁ ଏକ ମଇଦାନରେ ବା ଏକ ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ପରସ୍ପର ସମ୍ମୁଖୀନ ହେବାକୁ ଫ୍ରଣ୍ଟ କହନ୍ତି। ତେବେ ଦେଖିବା ସି ହାଡ଼ ଗିଭେନ୍ ଅପ୍ ହର୍ ୱାର୍କ ଆଜ୍ ଏ ଜିଓଲୋଜିଷ୍ଟ। ଜଣେ ଜିଓଲୋଜିଷ୍ଟ ଭାବରେ ସେ କାର୍ଯ୍ୟକୁ ସେ ପରିତ୍ୟାଗ କରି ଟୁ ବିକମ୍ ଏ ସିଙ୍ଗର ଆଣ୍ଡ ୱାଜ୍ ଗିଭିଂ କନସର୍ଟ ଫର୍ ଦ ଟ୍ରୁପ୍ସ। ସେ ଜଣେ ଗାୟିକା ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କଲେ। କନସର୍ଟ ମାନେ ସମ୍ମିଳିତ ସଙ୍ଗୀତ। କନସର୍ଟ ମିନ୍ସ କ'ଣ? ସମ୍ମିଳିତ ସଙ୍ଗୀତରେ ଯୋଗଦାନ କଲେ। ତାଙ୍କ ଟ୍ରୁପ୍ସ ପାଇଁ ସେ କାମ କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ମାଇ ଏଜୁକେସନ୍ ୱାଜ୍ ଲେଫ୍ଟ ଟୁ ଦ ଷ୍ଟ୍ରିଟ୍। ମୋର ଶିକ୍ଷା ସେହି ଗଳି କନ୍ଦିରେ ହଜିଗଲା। ଦ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ଟଟ୍ ମି ଟୁ ସ୍ୱେର୍। ମୋତେ ଏଇ ଗଳି ମୋତେ ଶପଥ ନେବାକୁ ବାଧ୍ୟ କଲା। ସ୍ମୋକ୍ ମିନ୍ସ ବୁଝିଲେ ପିଲାମାନେ ଏଠି ଧୂମ୍ରପାନ କରିବାକୁ ସେ ବାଧ୍ୟ କଲା। ସ୍ପିଟ୍ ଇଲିଜେଣ୍ଟଲି ଗୋଟେ ଅମାନବୀୟ ଭାବରେ ଛେପ ପକାଇବାକୁ ମୋତେ ବାଧ୍ୟ କଲା। ଥ୍ରୋ ମାଇ ଟିଥ୍ ଆଣ୍ଡ ଟୁ କିପ୍ ମାଇ ଫିଟ୍ ଆଟ୍ ଦ ରେଡ଼ି। ଆଉ ମୋର ମାରଧର କରିବା ପାଇଁ ମୋତେ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଇଲା। ଏ ହାବିଟ୍ ହୁଇଚ୍ ଆଇ ହାଭ୍ ଟୁ ଦିସ୍ ଡେ। ଯେଉଁ ଅଭ୍ୟାସ ମୋର ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଅଛି। ବୁଝିଲେ ପିଲାମାନେ ଦ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ଟଟ୍ ମି ନଟ୍ ଟୁ ବି ଆଫ୍ରେଡ୍ ଅଫ୍ ଏନିଥିଙ୍ଗ ଅର୍ ଏନିୱାନ୍। ଏଇ ଗଳି ମୋତେ ଶିଖେଇଛି ବା ଶିଖେଇଲା କାହାକୁ ବା କୌଣସି ବସ୍ତୁକୁ ପଦାର୍ଥକୁ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିକୁ ଭୟ ନ କରିବା ପାଇଁ। ଦିସ୍ ଇଜ୍ ଏ ଆନାଦର ହାବିଟ୍। ଏହା ମୋର ଅନ୍ୟ ଏକ ଅଭ୍ୟାସ ଥିଲା। ଆଇ ହାଭ୍ କେପ୍ଟ ଯେଉଁ ଅଭ୍ୟାସକୁ ମୁଁ ଧରି ରଖିଥିଲି। ଆଇ ରିଅଲାଇଜ୍ଡ ଦ୍ୟାଟ୍ ମୁଁ ହୃଦୟଙ୍ଗମ କଲି ଯେ ହ୍ୱାଟ୍ ମ୍ୟାଟର୍ଡ ଇନ୍ ଦ ଷ୍ଟ୍ରଗଲ୍ ଫର୍ ଲାଇଫ୍। ଜୀବନରେ ଯେତେ ସମସ୍ୟା ଆସୁନା କାହିଁକି ଆସୁ ୱାଜ୍ ଟୁ ଓଭରକମ୍ ମାଇ ଫିଅର୍। ମୋତେ ସେଥିପ୍ରତି ଭୟ ନଥାଏ। ଅଫ୍ ଦୋଜ୍ ହୁ ୱେର୍ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗର। ମୋଠୁ ଯେଉଁମାନେ ବଳୁଆ ଥାଆନ୍ତି ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ କେବେ ହେଲେ ଭୟ କରିନଥାଏ ଏବଂ ଯେତେ ବାଧାବିଘ୍ନ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତାହାର ସମ୍ମୁଖୀନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇ ରହିଥାଏ। ଏ ଗଳି ମୋତେ ଏହା ଶିଖେଇଛି। ତାପରେ ଦେଖିବା ପିଲାମାନେ ଦେଖିବା ଗ୍ଲୋସରୀ ଦେଖିବା କିୱାର୍ଡସ୍ ଦେଖିବା। ଫ୍ରଣ୍ଟ ମିନ୍ସ ମୁଁ କହିଥିଲି ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ଦୁଇ ଶତ୍ରୁ ମୁହାଁମୁହିଁ ହେବା। ପ୍ଲେସ୍ ହ୍ୱେୟାର ଟୁ ଆର୍ମିଜ୍ ଆର୍ ଫାଇଟିଂ ଇନ୍ ଏ ୱାର୍। କନସର୍ଟ ମିନ୍ସ ମ୍ୟୁଜିକାଲ ଏଣ୍ଟରଟେନମେଣ୍ଟ। ସମ୍ମିଳିତ ସଙ୍ଗୀତ ୟୁଜୁଆଲି ଗିଭେନ୍ ଇନ୍ ଏ ପବ୍ଲିକ୍ ହଲ୍। ଏଲିଜାଣ୍ଟ ମିନ୍ସ କ'ଣ? ଶୋଇଂ ଏ ଗୁଡ୍ ସେନ୍ସ। କମନୀୟ ଭାବରେ ଆକୁ କ'ଣ କହିବା? ଏଲିଜାଣ୍ଟ କହିବା। ତାପରେ କିଛି ଥିଙ୍କ ଇଟ୍ ଆଉଟ୍। ଏଇ ଯେଉଁ ପ୍ୟାସେଜ ସମ୍ବନ୍ଧରେ କିଛି କୋଶ୍ଚିନ୍ ଦେଇଛି ତାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା।
Is the narrator a child or an adult narrating this childhood experience? ସେ କହୁଛି ନ୍ୟାରେଟର ବା ପ୍ରାବନ୍ଧିକ ଜଣେ ଛୁଆ ଥିଲେ ନା ଆଡଲ୍ଟ ଥିଲେ। ବାସ୍ତବିକ ସେ ଆଡଲ୍ଟହୁଡ଼ରେ ଏଇ ଲେଖିଛନ୍ତି କାହାଣୀଟିକୁ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ଚାଇଲ୍ଡହୁଡ଼ କଥା ସେ ଲେଖିଛନ୍ତି। ଡଜ୍ ଦ ନ୍ୟାରେଟର ହାଭ୍ ହାପି ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଇନ୍ ଦ ଚାଇଲ୍ଡହୁଡ଼? ତାଙ୍କର ପିଲାବେଳ କଥା ସୁଖପୂର୍ଣ୍ଣ ଥିଲା କି? नो, ହି had not happy experience in his childhood. What was his relationship with his father? ତାଙ୍କ ବାପାଙ୍କ ସହିତ କେମିତି ଥିଲା ରିଲେସନ୍? He seldom received letters from his father. ସେ କ୍ୱଚିତ ତାଙ୍କ ବାପାଙ୍କ ପତ୍ର ବା ଚିଠିକୁ ସେ ରିସିଭ୍ କରୁଥିଲେ। ସମ୍ପର୍କ ଭଲ ନଥିଲା। ସେ କାଜାଖସ୍ତାନର ଗୋଟେ ସହରରେ କୌଣସି ସହରରେ ରହୁଥିଲେ। How did his mother spend her time? ତାଙ୍କ ମାଆ କେମିତି ସମୟ ବିତାଉଥିଲେ? She attended a concert and helped to the troops. ସେ ସମ୍ମିଳିତ ସଙ୍ଗୀତରେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କ ଟ୍ରୁପ୍କୁ ସେ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିଲେ ବା ତାଙ୍କ ଟ୍ରୁପ୍ ପାଇଁ କାମ କରୁଥିଲେ। What does my education was left for the street mean here? ଏଠି my education was left to the street means ଅର୍ଥ କ'ଣ ନା the author has no scope to educate himself, so he was bound to leave his education to the street. ତାଙ୍କ ପାଇଁ କି ସୁଯୋଗ ନଥିଲା ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ, ତେଣୁ ସେ ଏଜୁକେସନକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିଥିଲେ। ଏଇଭଳି ଭାବେ ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ। ତାପରେ ଦେଖିବା ୟୁନିଟ୍ 2, ଡୁ ୟୁ ଥିଙ୍କ ଦ ନ୍ୟାରେଟର ୱାଜ୍ ସ୍କେୟାର୍ଡ ଅଫ୍ ସମୱାନ୍ ଇନ୍ ପର୍ଟିକୁଲାର? ଏଠି ଯେଉଁ ପ୍ରାବନ୍ଧିକ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ ପର୍ଟିକୁଲାରଲି ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି କି ଅଫ୍ ଦ ଟେକ୍ସଟ ଏଇ ପାଠରେ? and find out the reason that made every boy scared of the ଏଠି read the following unit of the text and find out the reasons that made every boy scared of red. ସେ ରେଡ୍ ନାମକ ଏକ ବାଳକ ବିଷୟରେ ସେ ଏଠି ଲେଖିଛନ୍ତି। ଆମେ ପଢ଼ିବା, ପାଠଟିକୁ ପଢ଼ିବା। The ruler of her street was a boy of about 16 who was nicknamed Red. ଏକ 16 ବର୍ଷର ବାଳକ ଯିଏକି ଆମ ଏ ଗଳିର ବା ଷ୍ଟ୍ରିଟ୍ର ଶାସକ ଥିଲା। ତା ନାଁ ହେଉଛି, ତା ଡାକ ନାଁ କ'ଣ ହେଲା? ରେଡ୍। ଯେଉଁ ଗଳିରେ ଲେଖକ ବାସ କରୁଥିଲେ। ରେଡ୍ was big and broad shouldered beyond his years. ସେଇ ବୟସରେ ରେଡ୍ର ବଡ଼ ଏବଂ ଓସାର ଛାତି ଥିଲା, ମାନେ ସେ ହୃଷ୍ଟପୁଷ୍ଟ ଥିଲା। ରେଡ୍ ୱାକ୍ଡ ମାଷ୍ଟରଫୁଲି ଅପ୍ ଆଣ୍ଡ ଡାଉନ୍ ଆୱାର ଷ୍ଟ୍ରିଟ୍. ଆମ ଗଳିରେ ସେ ରେଡ୍ ମାଷ୍ଟରଫୁଲି ମାନେ କ'ଣ? ନିର୍ଭୀକ ଭାବରେ ଯାଆସ କରୁଥିଲା। ଲେଗ୍ସ ୱାଇଡ୍ ମିନ୍ସ ଏଠି ନିର୍ଭୀକ ଭାବରେ ନିଜ ଗୁଣ୍ଡାରାଜ ସେ ଦେଖାଉଥିଲା। ଆଣ୍ଡ ୱିଥ୍ ଏ ସ୍ଲାଇଟଲି ରୋଲିଂ ଗେଟ୍, କାହାକୁ ଖାତିର ବି କରୁନଥିଲା। ଲାଇକ୍ ଏ ସିମ୍ୟାନ୍ ଅନ୍ ହିଜ୍ ଡେକ୍, ଯେମିତି ଗୋଟେ ଜଳଜାହାଜରେ ଗୋଟେ ନାବିକ ବିଚରଣ କରିଥାଏ, ସେଇଭଳି ଭାବରେ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ରେ ରେଡ୍ ଅମାନବିକତା ନେଇ ସେ କାହାକୁ ମାନୁନଥିଲା। ତାପରେ ପଢ଼ିବା ପିଲାମାନେ। From under his cap it speaks always at the back of his head. ସେ ଯେଉଁ କ୍ୟାପ୍ ପିନ୍ଧୁଥିଲା ରେଡ୍, ତା ପଛ ପଟକୁ କ୍ୟାପ୍ଟି ଢଳି ରହୁଥିଲା। ହିଜ୍ ଫରଲୋକ୍ ଟମ୍ବଲ୍ ଡାଉନ୍ ଇନ୍ ଏ ଫେୟାରି କାସ୍କେଡ୍.
तार आग पटकू तार लंबा चुटी मध्य पड़ीथिला एंड आउट ऑफ हिज राउंड पॉक मार्क्ड फेस। आउ कौन होउथिला आउ मध्य तार राउंड पॉक मार्क्ड फेस तार मुहरे जो फोटका परिका चिन्ह थिला ताहा म देखाउथला। ग्रीन आईज लाइक ए कैट्स बिलेई परिका तार नील नील आखि देखा जाउथला। स्पार्कल विथ स्कर्न फॉर एवरीथिंग एंड एवरीवन जो आखि दिटाक ज्वलंत थिला अन्य मानक भयभीत करिया पाए। 2 or 3 lieutenants in peaked caps back for front like Red stripped at his heels। 2 जन सहकारी गुंडा बालक मानक नेकी से चलाबुला से स्ट्रीट भितर करुला किए रेड क्या भय करू नथिला। ल्यूटनांट मीन्स कौन सहकारी कार्य जे कार्य करे सहकारी भाव जेहेतु रेड एक गुंडा टाइप लोक थिला तांको ल्यूटनांट मध्य से सहकारी गुंडा भाव आम विवेचना करिबा। रेड कुड स्टॉप एनी बॉय एंड से इम्प्रेसिवली द वन वर्ड मनी जे कौन सी बालक को रेड अटकी दौला एवं ताकू टंका पाई गोटे शब्द टंका बोली कहूला बा टंका मागुला। हिज ल्यूटनांट्स वुड टर्न आउट बॉय पॉकेट्स तांकर सहकारी माने से बालकर पॉकेट को तलाश करुले। एंड इफ ही रेजिस्टेड दे बीट हिम अप हार्ड जदि से प्रतिरोध करुला तेबे से माने से बालक को बहुत निर्घात प्रहार करुले। एवरीवन वाज अफ्रेड ऑफ रेड प्रत्येक व्यक्ति रेड को डरुले। सो वाज आई तेणु मुझे डरुली। आई न्यू ही कैरियड ए हेवी मेटल नकल डस्टर इन हिज पॉकेट ता पॉकेट रे से एक हाथ आंगुठी पिंधा जाउथिबा एक धातव पदार्थ को रखुला जहाँकि शत्रु मान को आघात करिबारे सहाय्य करुला। बुझले पिले माने नकल डस्टर मीन्स से। तापर देखिबा एठी ग्लोसरी अच्छी। मास्टरफुली मीन्स नॉट केयरिंग फॉर अदर अन्य मान को खातिर न करिबा मास्टरफुली। बुझले पिले माने रोलिंग ए साइड टू साइड मूवमेंट एपट सेपट ही गति करने को रोलिंग कहती। गेट माने मैनर ऑफ वॉकिंग चलिबार शैली को गेट कहती। डेक मीन्स द फ्लोर ऑफ ए शिप जल जहाजर चट्टान को आम डेक कहवा। ट्रिप्ड माने वॉक्ड विथ क्विक लाइट स्टेप्स चंचल चंचल चलने को ट्रिप्स कहती ट्रिप्ड कहती। नकल डस्टर माने मेटल कवरिंग फॉर द नी माने हाथ आंगुठी पिंधा धातव पदार्थ को आम नकल डस्टर कहवा जहाँकि शत्रु कबल निजक रक्षा करे और ताको आघात करने साहाय्य करे। हाँ पिले माने तमे यही सबू थिंक इट आउट आउ किसी क्वेश्चन अच्छी ताकू भल से तुम कर आउ थे टेक्स्ट 1 और 2 को पढ़ उभयर किसी आमर जो अच्छी क्वेश्चन आंसर ताकू कर चेष्टा कर। जदि किसी डाउट्स रहे कमेंट माध्यम मत पचारि पार मु सबू संदेह मोचन करी। तो प्ले माने थैंक्स आ वीडियोटी भल लगिला तेबे लाइक शेयर और सब्सक्राइब करियो भूलिबो नाही। धन्यवाद।